अरे मला हरिद्वारे असं मी त्याला सोडलं ते एका मार्गाने गेले आणि स्टेशनकडे निघालो आणि मी येतात ही तीन बाय होत्या मी एकटा माणूस होतो अरे मीच तिकीट काढली अरे घरचे लोक माझी वाट पाहत होते कधी येतात तिकीट काढ मी काढली तिकीट आणि तिकीट काढल्यावर ગેલો કોણત ડબ્યા મન તો મી જ્યા ડબ્યા ગેલો તો મા મી પા એક ચુંબડ લાવ તો પક્ષી અને મીકડી કપને અને કમંડલ તો આસલા અને બાલે બાળ બંચ કેવા તો તપસ્વી મનતો આપ મહત્માજી હમ લક્ષ્મણજીલા વડ કસે નિભુન રાટ દેવળ જાઉન આલો પણ દેવળા નાવસ નહીં ઘટલા તમે पहला उत्तर दिया कि मैं लक्ष्मण झूला आ रहा हूं और अभी हरिद्वार कर बोले भगवान का मंदिर नहीं देखा बड़ी अच्छी बात निकाले तो मंदिर देखा मानव की बनाई हुई कला देखा भगवान नहीं देखा इसलिए प्रणाम नहीं थे इस देश की लोकवाणी मुझे नहीं मालूम मैंने देखा नहीं देश की लोकवाणी है तपस्वियों का संबंध भगवान से होता है तो तुम तपस्वी हो इतनी बड़ी चुंगड़ है इतनी लंबी दाढ़ी है तो तुम तुम्हारा ब्रह्मांड कराओ और भगवान से कहो एक नागपुर से व्यक्ति आया और उन्होंने आपका अपमान किया त्याने जवाब नाही दिला मला वाचा खुंटली तीस वर्षाचा तपस्वी ग्रॅज्युएट तपस्वी आणि वाचा खुंटली का खुंटली मला नाही त्यावेळेस તો સંત હોવન ઉત્તર નહીં દેવું શકે એ ક્યાં જવાબ દે મત બોલવા ખૂબ વિચાર કેલા અને કાય મનતો હરિદ્વારથી લેટર બદ્રીકા આશ્રમ કર દેખા એક આપી તપસ્ય નહીં બોલો ખુમ મેલા ભરતા અસંખ્ય સંત હર મંદિર મેં પૂજા ચઢાતે ભોગ ચઢાતે અમને પ્રણામ નહીં ક્યા નહી આપ ભગવાન કો જાણ દોની પાણી મને ઉત્તર નહી આપ ભગવાન કો જાણ દોનિ પાય ધરલે પાગલ હો ગયા તપસ્વી આપ इतनी बड़ी जटा इतनी बड़ी दाढ़ी भगवान से संपर्क साध लेते और भगवान से मेरी कंप्लेन करते कि भगवान एक व्यक्ति नागपुर से आए और आपको प्रणाम नहीं किया ने आपका अनादर किया क्योंकि तीस वर्ष के तपस्वी हुआ नहीं बोले मुझे भगवान ही बता दो तो अन्य हो तू तीस साल के तपस्वी जब अंधे है तो गृहस्थी कहां पर है कहां पर है बताओ और बाबा कहां है गृहस्थी कहां है और बाबा कहां है एक तपस्वी जब भगवान के पास में तो गृहस्थी कहां है समझो आप हमारा ईमान भगवान है क्यों कोई भी आते मेरे पाँव पड़ते मैंने पागल हो तुम तुम मालूम नहीं मेरे पाँव मैं पाँव नहीं पड़ने देता तुम पांव क्यों पढ़े मेरे ये भगवान का अनादर है मैंने बोला तुमने मेरे पाँव पढ़ना मैंने भगवान का अनादर किया क्योंकि जो शक्ति मुझ में है वही शक्ति तुझ में हम विनती करेंगे लेकिन पांव नहीं छेंगे और किसी को पाँव नहीं छूने देंगे सही परिचय ऐसा लेकिन मानवता को नहीं तोड़ेंगे और का को नहीं जोड़ेंगे बुरे विचार दानव के और अच्छे विचार मानव के क्यों जो मानवता को समझता है हमने कहा तपस्वी जी पांव छोड़ दो मेरे मैं एक साधा मानव हूं नहीं वो आप भगवान को जान इसलिए तुमने प्रणाम नहीं किया आप भगवान को जानते हो तो तीस साल झट मारे क्या तुमने विचार करना कन्द्र साल की गोष्ट है तीस वर्ष तपस्या के लिए तो केला क्या है नहीं? अरे एक तपस्या है तो देशा की जनता कैसी है क्या ऋषि का मतलब है तुम मेरे पांव छोड़ो मैं एक साधारण मानो भगवान को जान इसलिए मैं किसी मंदिर में प्रणाम नहीं किया और ना करूंगा कभी जीवन में चाहे कितने ही मंदिर हो और खूब मुझे बताए कि बिल्कुल जागरूक है तब भी मैं प्रणाम नहीं करूंगा वो कितना जागरूक है मुझसे पूछे कौन कितना जागरूक है वो मुझसे पूछो क्योंकि देश में खूब दर्वत है नहीं दर्वत है पत्थर के शैतान है किसी बाई है तो ये है तो वो कितने शैतान है अरे और सारी भावना को तोड़कर मैंने एक भगवान खड़ा किया तो एक की शक्ति कमजोर है और अनेक की शक्ति ज्यादा है एकशे अनेक बने और अनेकशे एक बने काय बन एकापासून अनेक बनतील तो आणि पासून एक बनणार तर एकापासून आपण अनेक बनलो आणि पासून तो एक बनला नाही हे मार्ग दृष्टांत आहे की नाही काय जर अनेक आपण वाटून गेलो तो देव ही वाटन ग आत्मशक्ति मेला आए कठिन कठिन है समझा गुरु कि समझा प्रत्येक देव है माने उसका भला न माने उसका भला लेकिन हमारी दृष्टि है हमारी दृष्टि है कि सब में भगवान चाहे नर हो या नारी हो सब में भगवान ये हमारी दृष्टि तो प्रश्न महात्मा का था उसने मेरे पास छोड़ दिया मैंने बोले आप भगवान को जानते मैंने कहा तुम पागल हो किसने तुम्हें प्रकाशित बनाया मुझे नहीं मालूम અન્નાળી લોગોને તમે તપસી બનાવી મેપસવી નહી બના શક્તિ દાખવલી હો માપસી સાધારણ અમદાવાદ કા હો ગ્રજ્યુએટ તપસી હોતા પ્રશ્ન ઉઠો માધા ચાલુ वायुमंडल समोर बस रहा है अब भी चुप प्रश्नोत्तर नहीं करूंगा कहीं पाय सोडने मारे मैंने बोला भगवान ऐसी कोई वस्तु नहीं जो तुम्हें हाथ में पकड़ के बता से ये देख भगवान है ईमान है भगवान है मेरा ईमान है मेरे पास भगवान है इस, इससे ज्यादा कुछ भी नहीं हिमान है भगवान क्या क्या तपस्वी संगित बोले आप भगवान नहीं बताए तो मार्गदर्शन करो हूँ उत्तर लि लगी मेरी एक अट है क्या अट है बोले ये दाढ़ी और इतनी बड़ी जटाई मुंडाना होगा और एक कपड़ी कमंडलू फेंकना होगा और मेरे जैसा सादा सिंपल ड्रेस पहनकर आना होगा तो वही मार्गदर्शन मिलेगा अन्यथा नहीं मिलेगा कभी उत्तर है ठीक है बोले उतार दूंगा बोले हेड्रेस लिहिलं काल त्या लाज नाही वाटणार एवढी एवढी जटा चढवली आणि तेवढी खाली करण तर लोक ओळखणार नाही त्याला लाज नाही वाटणार का हा त्या ऋषीला साधारण गोष्ट आहे अरे ऋषी केच ऋषी तो ऋषी खेचता इतकी साधारण गोष्ट नाही લીલા કઈ નહી એડ્રેસમેન્ટ અમને કા દેવા એક ઋષિ આીસ વર્ષ ગ્રાજ્યુએટ તો ત્યાં મા ઠિકાણ નહી તમત ઠિકા હિ બાબા કૃપા કે તુમા દેવ काही अंश मदत करतो पूर्ण मदत नाही कर काही अंश पूरी मदत बाबाला कर शेवकांना काही अंश करत कारण सेवक काही अंशच आहे विचारायचं आणि बाबा पूर्ण आहेत विचारायचे तुमच्या जीवनात केली पूजा बंद केली तुझा देव माझ्या स्वप्नात आला सगळी म्हटलं का कोणाला पण जाणसे म्हणतात म्हणतात काय म्हणतात तुझं काम मी नाही करत तुझे देव माझ्या स्वप्नात आले होते म्हणतात हे प्रॅक्टिक आहे मला माझ्या घरी लोक येत होते सीटी मारून पोरायचे प्राण जाय एक दिवस आला हो की दुसऱ्या दिवशी बलवायला गेला की तुमच्या घरी येत नाही म्हणे तो माझ्या छातीवर येऊन बसला होता म्हणे ते हे सगळं मी पाहिलेलं आहे की शैतांतो आणि भगवान को हा माझा शोध आहे आपल्याला वाटलं दगडात आहे तुम्ही तसा मी या देशातल्या मग तुम्ही पहिले कसे होते तसा पहिले मी होतो फरक काय होता फरक पडला करता की दैवी शक्ती ना। आत्मा जागवली काय जागवली आणि या आत्म्यातून बोलला तेव्हा माझ्या तोंडातले शब्द माझ्या कानी पडले तेव्हा मी जागला सामने देव नावाची वस्तू नाही पाहिली ते शब्द ज्ञान परस मरत असं येऊ ते कसे आले ज्ञान पारिस सारखं आहे ज्याला स्पर्श त्याला बनव આપગાત જો જ્ઞાન તો સ્પર્શ ત્યાં સોન જ બનાવતો લિખાણ તો લિખાણ કા મેળ મ સ્વપ્ના મોપલો સ્વપ્ના ફક્ત શબ્દ વાંચન રાણી દિસલા નહી કો દાખવનારા નહી ફક્ત શબ્દ વાંચી ज्ञान परस मरण असं योग्य ज्ञान पाळीस सारखं आहे पण एक चित्त एक लक्ष याचा अर्थ मेला एक चित्त एक लक्ष जर त्याच्यात त्यांनी तयार केलं तर तो, तो योगी सारखाच बन योगी सारखंच आहे तो या मार्गातले सेवक योगीसारखे आहेत नाही मोम आहे अंकार खूप आहे आणि हा योगी बनणारा म्हणतो की तू मर निमित्त माझं प्राणी बन निमित्त मात्र प्राणी बनून तू आपला प्रपंच सांभाळ माझा आहे माझा आहे म्हणते तर तुझ्या ओझच नाही उचलू उतरत तर डोक्यावर ओझच बनत आहे का काय होईल ઓઝે્યાર ઓઝા આલેક બાબા તો ઓઝા હલકા થો નહીં હલકા આ પુનઃ અંગત આ તો પુનઃ ભાર્ય કર બોલ શબ્દ પૂર્ણ